सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। सचा साईं जे बल भक्ति कन पिया। हिकिड़ी माई भगत साहब खे टोपी ॾिनी ऐं हुन बि पंहिंजो सुख ऐं शांति सम्झी करे टोपी उन वक़्तु पासीरी कई ऐं बाद में पाए छॾी ऐं घड़ी खन जे लाइ पंहिंजो पाण खे सही सम्झो। पर जॾहिं उनखे थोड़ी तकलीफ़ थी, दुख थियो, सच साईं ॾे आयो त सच साईं खे चयो भई दुख तोखे न आहे, दुख टोपी जो आहे, वापसि कर। ऐं हुन वचन खया। वचन खणण खां बाद उन छॾी हिकिड़ी टोपी। टोपी जी छा क़ीमत हूंदी उन वक़्तु, हुई बि छा, हलो जे ॿियनि लफ़्ज़नि में ॾिसूं घणी रक़म हूंदी, आने ॿी आने टोपी मिलंदी, उन घणी थोरे मिलंदी। एॾा जे ज़री जूं टोपियूं एॾियूं चिक हूंदियूं, मां न थियल सभु ॾिठल आहिनि, चङा माण्हू सभु पाईंदा जेके हुया। हर भरू एॾी महांगी कोन हूंदी उन वक़्त में। पर उन छॾी हिकिड़ी थोड़े पैसा जी टोपी, लेकिन जंहिं रंग में, जंहिं रहमत में मालिक उनखे खयो सचे साईं, त पोइ हुनजी लाइफ उते समझ सां शुरू थी, सुख ख़तम थियो। हुन पंहिंजी ज़िंदगी खे समझ सां हलायो। पोइ त उन कई उनखे पैसा टोकरे में विझी करे मोकिलिया। उन चयो तूं न ॾिसंदे, मालिक ॾिसण वारो खे टोपी ॾिठी ऐं छा इहो उनखे ॿुधाए रहंदा छा। पोइ उनजी ज़िंदगी समझ वारी शुरू थी। लेकिन अगरि उहा सुख वारी ज़िंदगी उनखे पले पवे आ ऐं जेका समझ ऐं शांती वारी ज़िंदगी उनखे सचे साईं ॾिनी सुख खे छॾाए करे, त जंहिं मक़सद मंज़िल ते हो समझ ऐं शांती वारी ज़िंदगी सां पहुतो, सुख जेतिरो बि हुजे छा उन ते पहुची सघे आ छा। तंहिंजे करे शांती ऐं समझ उहा कई गुना वधीक मथे खणंदी आहे। समझ ज़िंदगी कई गुना मथे अॻिते खणी वेंदी आहे। ऐं शांती ऐं समझ उनखे ईअं बि कोन्हे भई सुख न मिलिया, सुख त उनखे कई गुना वधीक मिलिया। जेको पाण अकेलो खाइण लाइ कुझु कोन हो, लखनि खे खाराइण वारो बणिजी वियो। जंहिंखे पंहिंजे घर में खाइण लाइ कुझु कोन हो, उनखे दुकान बि हुई, घर बि हुयो, फ्लोर मिल बि हुई, बकर जो कारोबार बि हुयो, दुकान बि हुयो, सभु कुझु हलियो पए। हरू भरू चऊं उन में कुझु कोन हो, अहिड़ी ॻाल्हि बि कोन्हे। उनखे पंहिंजी ज़िंदगी में सभु कुझु हुयो। बिज़नेस बि हुयो, दुकान बि हुयो, फ्लोर मिल बि हुई, एॾो वॾो घर बि हुयो, परिवार बि हुयो, कोई सुख जी कमी बि कोन हुई। लेकिन समझ ऐं शांती खां बाद जेको सुख मिलियो, उहो सुख उनखे सुख ऐं शांती सभु कुझु मिलियो। ऐं असांखां जेका ग़लती थी आहे, सुख जे चक्कर में समझ ऐं शांती गवाए वेंदा, मिञाए वेंदा। जॾहिं शांति ऐं समझ हली वञे, पोइ सुख जेतिरो बि वठूं अॻु में उहो दुख पैदा कंदो आहे। अॻिते हली करे दुख खां सवाइ कुझु बि न ॾे।